मुनमुन चिड़िया एगो बहुत ही आलसी चिड़िया रहे। जंगल के सब पक्षी और जानवर ओकरा बारे में अच्छा से जानत रहन सा। वो कुछ दिन से गर्भवती रहे और अब ओकर अंडा देवे के समय नजदीक रहे। लागता हम कभी भी अंडा दे सकी ना। हमरा लगे तो अपन घोंसला भी नहीं खे। अब का करी? ई सोच के वो हवा में उड़ गई और बुलबुल के लगे पहुंचल। बुलबुल बहिन, कैसन बाड़ू तू? ठीक बानी मुनमुन, तू कैसन बाड़ू? हम ठीक बानी, लेकिन कोनो समय हम अंडा दे सकी ना। हमरा लगे अपन घोंसला नहीं खे। तहार घोंसला में काफी जगह बा। तहार इजाजत होखे त हम तहार घोंसला में अपन अंडा दे सकी ना। ए पर बुलबुल साफ साफ कह देलस, हम ऐसा ना करे दे सकेनी। हमरो अपन अंडा देवे के बा। अगर तू हमार घोंसला में अंडा देबू तो हमहू अपन टाइम पर तहरा ही तरह मदद मांगत फिरम। ई सुन के मुनमुन चिड़िया के मुंह उतर गईल और ऊ वहाँ से उड़ गईल। कुछ देर उड़े के बाद ऊ टीनू कबूतरी के लगे पहुँचल। ओकरा से कहलस, टीनू कबूतरी, हम बहुत मुसीबत में बानी, हमार मदद कर सकेलो? कैसन मदद मुनमुन चिड़िया, बतावा हमरा के। दरअसल हम कौनो समय अंडा दे सकी ना और हमरा लगे अपन घोंसला नहीं खे। तहार घोंसला बाकी पक्षियन से बड़ बा। तो हमरा के अपन घोंसला में अंडा देवे के इजाजत दे देबू तो मेहरबानी होखी। मुनमुन बहन, ये सच बा कि हमार घोंसला बड़ बा। ऐसा नहीं खातिर बा कि हम यहाँ पे अपन पति के साथे रहिला। अगर तू एमे अंडा दे देबू तो हमरा पे गुस्सा करी है। माफ करी है, हम तहार मदद ना कर सकेनी। मुनमुन अब बहुत उदास हो गई। ऊ वहाँ से उड़ गई और एगो डाल पे बैठ गई, जहाँ ओकरा के मिनकी चील के घोंसला दिखाई देलस। ऊ ओकरा लगे पहुँच गई। मिनकी चील, का तू हमार कुछ मदद कर सकेलू? मुनमुन चिड़िया, पहले तो हमरा के बतावा ता सही, तहरा का परेशानी बा? परेशानी ई बा कि हम अपन घोंसला नहीं बनौले और अब जब हमार अंडा देवे के समय आइल बा तो हमरा एगो घोंसला के जरूरत बा। सुबह से हर पक्षी के पास जा जा के मदद मांग चुकल बानी, लेकिन कोई हमरा के अपन घोंसला में रखे के तैयार ही नहीं खे। तू हमरा पे रहम खाला। हम तहार घोंसला में अंडा देम तो सुरक्षित रही हंस और हम तहार एहसान जिंदगी भर न भुलाएं। मुनमुन चिड़िया, ये ठंड के समय बा और तहरा पता बा रात में कितना ठंड हो जाएला। हम तहरा के अपन घोंसला में ना रख सकेनी। ई सुन के अब मुनमुन चिड़िया पूरा तरह से उदास हो गई, लेकिन तभी मिनकी चील ओकरा से कहलस, हमरा लगे एगो तरकीब बा। वो देखा सामने एगो पेड़ बा, ओकरा पे गोल्डी बाज के घोंसला बा और कई दिन से संजय बन गईल बा। कब तक आई ये हमरा नहीं खे पता, लेकिन ई समय वो खाली बा। चाहा तो ओकरा में तू अपन अंडा दे सकेलू। ई सुन के मुनमुन चिड़िया वो डाली पे बैठल बैठल ही वो घोंसला के देखे लागल। देखे में वो काफी बड़ दिखाई देवत रहे। अब ओकरा थोड़ा राहत मिलल। ठीक बा, हम उहे घोंसला में अपन अंडा देम। ई कह के मुनमुन चिड़िया उहवा से उड़ल और वो घोंसला पे पहुंच गई। ई देख के मिनकी चील भी खुश हो गई। मुनमुन चिड़िया वो घोंसला में थोड़का सा घास और रखलस और फिर वहाँ बैठ के अंडा होखे के इंतजार करे लागल। कुछ देर बाद ही वो 2 अंडा दे देलस और ओकनी के देख के वो बहुत खुश भइल। ओह, हमार प्यारा अंडा, हम तोहनी के देखभाल खातिर अपन पूरा जान लगा देम। ई कह के वो अंडन पे बैठ के ओकनी के सेवे लागल। वो अब हर समय अपन अंडन के लगे रहत रहे। मिनकी चील भी आत जात ओकरा से ओकर हालचाल पूछत रहत रहे। एगो दिन बीत जाए पे अब मुनमुन चिड़िया के प्यास लागे लागल। वो देखलस कि मिनकी चील भी अपन घोंसला में ना रहे। अगर पानी न पियनी तो कुछ ही घंटा में हमार मौत हो जाई। हमरा जाए के ही पड़ी। ई कह के वो अपन घोंसला से उड़ गई और तालाब पे जाके वो पानी पी लेलस। अब ओकरा काफी अच्छा महसूस होखत रहे। अब वो फुर्ती से उड़ल और अपन घोंसला पे पहुंचल, लेकिन अब दूर से ही वो देखलस कि ओकर अंडन के लगे गोल्डी बाज बैठल रहे। ओकर जान गला में आ गई। गोल्डी बाज, प्लीज हमर अंडन के कुछो मत करी। तोहर अंडा का मतलब है तहार?
जब तू यहाँ ना रहला तो हम तहार घोंसला में अपन अंडा देले रही। ना, ई अंडा हमार हा, हमर घोंसला में बा तो हमरे भइल ना। ई सुन के अब मुनमुन चिड़िया चीख पुकार करे लागल, ना ना, ये हमार अंडा बा, गोल्डी बाज, ये अंडा हमार हवन सा, एकनी के कुछो न करी ह। मुनमुन चिड़िया के चीख पुकार सुन के अब बाकी के पक्षी भी वहाँ आ गईलन सा। ओकनी के कुछो समझ ना आइल। का बात बा मुनमुन, ऐसन काहे चीखतारू? काल हम तोहनी सब लोगन के लगे मदद मांगे आयल रही ना, तो लोग हमार मदद ना कइला जा, तो हम मजबूरी में आके गोल्डी बाज के घोंसला में अंडा दे देनी, और अभी वापस आइल तो कहता कि हमार अंडा बा। ऐसन कुछ नहीं खे, हम जब गइल रही तो ये अंडा के घोंसला में छोड़ के गइल रही, ये अंडा हमार हा। ये बात सुन के सब पक्षियन के समझ में आ गइल कि वो झूठ बोलता, लेकिन बाज के आगे आखिर बोल कौन सकत रहे। तू ही ठीक ना कैलू हा मुनमुन चिड़िया, वक्त रहत ही तू आलस छोड़ के अगर अपन घोंसला बना ले रहतू तो ओकरे में आज तहार अंडा सुरक्षित रहित। तू लोग ठीक कहता रजा, आपन आलसीपन के सजा अब हम भुगत रहल बानी। एगो माँ होके भी हम अपन सामने अपन अंडन के खत्म होखत देखम। ई कह के मुनमुन के आँख से आंसू बहे लागल, लेकिन गोल्डी पर एकर कोनो असर न होखत रहे। तभी मिनकी चील वहाँ आ पहुँचल। उ सब पक्षियन के वहाँ पे जमा देखलस और गोल्डी के मुनमुन के अंडन के लगे देखलस, तो वो हैरान रह गइल। मुनमुन, तू रोअत काहे बाड़ू? जा अपन अंडन के लगे जा। ई घोंसला हमार हा और ई दुनो अंडा भी हमार हा, आइल समझ में? ई घोंसला तहार बा, सच बा, लेकिन हम ही मुनमुन के तहार घोंसला में अंडा देवे खातिर कहले रही और हमरा सामने ही अंडन के पैदा कैले रहे। तू फालतू मत बोला, वरना अच्छा ना होई। अच्छा तो तहरा साथे ना होखी गोल्डी, हमार बड़ भाई कालू बाज तहरा से भी खतरनाक बा। अगर तू मुनमुन के अंडन के कुछ भी कैला ना तो ओकरा के बुला लेम। ई सुन के अब गोल्डी बाज की हवा टाइट हो गई। ऊ कहलस, अब फिर से संजय बन जाता नहीं, जब एकर अंडा से बच्चा निकल जाए तो हमके बुला दिया। ई कह के गोल्डी बाज वहाँ से चल गई और मुनमुन अपन अंडन के लगे जाके बैठ गई और बहुत खुश भइल। ऊ सबसे वादा कैलस, अंडन से बच्चा निकलत ही ऊ अपन घोंसला बनावे शुरू कर दी और कबो आलस ना करी।